कूड़ नहीं बोलणो संगत में। झूठ महापाप है, झूठ काया रो खेह। बाल स्याल बूढ़े सिमृत, कुलक्षण नार नासिए। ओसिक प्रीत गुलाम की संगत, ओगट घाट ना धसिए। धसिए। अरे बैल को नाद, घोड़े को लगाम, हाथी को अंकुश कसिए। खमा। कवि गंग कहे सुन शाह अकबर, कूड़ से सदा दूर बसिए। बसिए। अरे मिन्नी ने किती पढ़ाओ। अरे। वो कह नी। अरे। ये कोई भलो मिनख। हवे। जोगजी गयो गाम में, थोरे जेड़ा कोई भला मिनख है। खमा। जान मळियो के आओ जोगजी, कहूँ बैठा हो? हाँ, या। तो कहूँ लॉकडाउन लागोड़ो है। अरे। तो के हालो कनी, एक है जाऊँ धंधो करना हो 10-15 दिन। खमा। तो के मोटी बैठा ही तो हालो। हाँ, बस मैं बूढ़ा रा काम रखूं। जदे गाड़ियों रो साधन। अरे। हतो नी, पैदल जावता। खमा। कोई बॉम्बे, अमदावाद जेड़े शहर में गया। अरे। 10-15 दिन रिया। थोरे जेड़ो वो है जोगजी भलो मिनख, के रे बैठा ही हूँ घरे, कोथली रो आटो खाऊं। अरे। कोई धंधो। कोई हुनर करो भाई के। के टेंशन मती कर, आज धंधो परो करो। ओहो। रात रो कोई हेठ वाली दुकान फाड़ी। अरे। तो पुरानी टाइम में थे जनो एक कागदी वाला नोट को आ। हता कोनी रोकड़िया। सौंदी रा रे। अरे। अके साई, बीजे साई, तुर्रे साई, टन टन गोपाल। ओहो। खमा, खमा। ए रुपया हालता। हाँ, ए नाम चलता। ते जनो मोटी गांठड़ी बांधी, दोई उठूं पैदल रस्ते रवाना हो जा। धके कोई गांव में धर्मशाला में रात रुकिया। अरे। सोर रे मन में हमेशा सोरी री रे। अरे यार। कपटी आदमी में नी। अरे। उन्हें हमेशा गांठ कपट आली मों रे। वाह, खुले को। खुले। खमा। थोरे जेड़ो भलो आदमी जोड़े ज हूतो, उन्हें नींद आई। अरे। इन्हें भाई जागते ही थे जनो वा रुपयों वाली पोटकी लियो, 9 2 11। अरे। 11 तिया 33। भाई री नींद खुली के अठे जोड़े ही हूतो, कठे गयो? एन क्यों कर दे? और पगे पगे जावते कठी बीजे गांव में पकड़ियो। अरे। के रे, ओ भाई ज्यों भेळा गया। एन दौड़े दौड़े। दौड़े। वो के कोण है, हूँ तो थने ओळखूं कोनी। अरे। ने के रे, आप बात करे। ओ गयो उण गांव में पंच। खमा। उन्होंने भेळा किया। अरे। कि मैं भाई जी भेळा गया। अरे। ओ मने ऊंगा परो न मने पंतरा न मने बंट दीदो ही कोनी न आयो रो। ना, ना आयो। वे पंच होया भेळा। अरे। पंच उन्हें नी के भाई इन्नो बंट दे दे। खमा। पंच वो भेळा करन लेन गयो ने उन्हें ही जोगजी के। अरे। के मोटी थे एड़े ओसे आदमी री संगत क्यों कीनी? क्यों कीनी? अरे। कहण वे जकी हमजू ने वे। हमजू ने वे। देखो, अपणे खेतरों में खेजड़ियों में आला बणायोड़ा है ने, एक भाई छोटो छिड़ियो वे। अरे। एक ही घास रो, बीजो उणमें कोई यूज नहीं लेवो। नहीं ले। एक ही घास रो आलो बणाई। अरे। इतो सुंदर। वाह। आपे आरे रे किकर वे बणाओ ओरियो। बारियां लो। हाँ, ज्यों उणी ओरी बीजी बणा। अरे। कितरी बरसात वे तो उणमें चोंटी पाणी। अरे आवे नहीं। बरसात रो समय हो। खमा। बोंदरो बैठो धूजे। डगडगी। चिड़िए माथो बारे निकाल के रे मिनख जेड़ो शरीर है। ओहो। मिनखे खेती कीनी जणा दो दो डोका भेळा कीधा हो। अरे। अने यो झूंपड़ी बणान होरो केड़ो रहतो। केड़ो बहतो। हैं? हाथ पग दिया राम जी मोन की हरि की दे। दे। अरे हाथ पग दिया राम जी थाने मोन के सरी की दे। दे। अरे घर क्यों करे नहीं बोंदरा माथे बरसे मेह। मेह। इतरो कोई बोंदरे नी इती बात झले। ना, वो ओड़ो थोड़ी खटे। ओड़ो खटे। खटे नहीं। बोंदरे बेड़े फदाक लगाई। अरे। आलो आप तोड़ फेंक दियो बाळे। ऑन ले। जण के सीख उसी को दीजिए जो जिसके मन भाई। भाई। हैं, सीख उसी को दीजिए जो जिसके मन भाई। भाई। अरे बंदर को समझाओ तो घर वही को जाय। वो तो जाणे रही हो। तो वे पंछी उन्नीस के मोटी थे, एड़े ओसे आदमी री संगत क्यों कीनी? क्यों कीनी? खमा। छोड़ साहूकार संग तो कीनी, हिलमिल सालिया साथे। साथे। साहूकार सूतो धन सोटे, लूटियो बतलायो आयो बाते। बाते। अरे हरिजन वेजो रे साथे, संगत बिना कबू न सुधरे, ताळी बाजे एकण हाथे। हाथे। खोटे री संगतों खोटो केवणो क्यों गयो इन्ने हाथे। हाथे। धन कमायो, ठपको लगायो, माजनो गमायो हगे हाथे। हाथे। अरे हरिजन वेजो रे साथे, संगत बिना कबू न सुधरे, ताळी नी बाजे एकण हाथे। अरे जोगजी, एक हाथों ताळी बाजे कोनी। हंसे बुगले संग तो कीनी, सरवर पाळले माथे। माथे। अरे हंसा तो निज मोती सुगे, बुगला पड़ गया भ्रांते। भ्रांते। अरे हरिजन वेजो रे साथे, संगत बिना कबू न सुधरे, ताळी नी बाजे एकण हाथे। हाथे। अरे। के दिल्ली बादशाह बिल्ली पढ़ाई, दीपक धर दियो सिर माथे। माथे। दिल्ली रे बादशाह। अरे। मीनकी ने पढ़ा ने एड़ी टंस करी। खमा। मीनकी रे माथे में दीवो मेले। अरे। रू री बाट बट। खमा। तेल हूँ दीवो भर दे। अरे। दीवो हळगावे। अरे, अरे। सोंदणो वे ने। सेंस। बादशाह कोई आई आपरा धर्म रा कोई ग्रंथ पढ़े, पुराण पढ़े। अरे। दिल्ली शहर रा लोग आवे, जोग जी तारीफ करे। अरे यार। ओहो, बादशाह कहूं मिनी ने पढ़ाई। पढ़ाई है। मिनी माथो अठी रो अठी नी हलावे। हलावे। जेड़े जोग जी है, कोई मारे जोग भारती जी जेड़ो। ओहो। रामेश्वर गिरी जी जेड़ो गयो। अरे। बाजार में कोई प्लास्टिक रो ऊंदरो लेन आयो। लेन आयो। पहला साबी वाला खिलौना आवता। अरे। अने वे रिमोट वाला आवे। आवे सा। आगे बैठे बैठे साबी भर छोड़ियो, वो खिलौनो जान मिनी रे आंखों तक पड़ियो। अरे। हमें है प्लास्टिक रो। पण फोटो काढणो ऊंदरे रो। ऊंदरे रो। एन मिनी ने जरना नी जले। हमें थे जण ऊंदरे रो फोटो देखे तो मिनी रो जीव रे। रे कोनी। मिनी फदाक लगाई जको तेल न दीवा न बाटो करने की। करने की। अरे दिल्ली बादशाह बिल्ली पढ़ाई, दीपक धर दियो सिर माथे। माथे। अरे बिणजारी जी ने मूसो जी मिलिया, दीपक बुझो दे लाते। लाते। अरे हरिजन वेजो रे साथे, संगत बिना कबू न सुधरे, ताली नी बाजे एकण हाथे। हाथे। खमा। तो महात्मा लिखे है। अरे। बिणजारी सुण कथा, झूठा व्रत कीना। कीना। अरे कर से दीपक डार ने मूसा गर लीना। गर लीना। अरे ऐसी भक्ति नहीं कीजिए, जग में होए हांसी। हांसी। अरे अंतकाल जम मारसी, दे दे गले में फांसी। फिर कहवे। खमा। जैसे लाखा पीगले। अरे। हमें सिस्टम बंद हो गयो। अरे, अरे। कोई कोई घरों में अजे है। जी है ब्रो। परणावे ने छोकरे ने। अरे। पहली बार है बींदनी आवे जण उने हऊ है लाखो हांदिया करे हाथों रे। अरे। और वो आग रे नेड़ी लाख ले जाओ जण पाणी वे ज्यूं पळक जाए। अरे सा। और आगू आगी वेते पासी भाठो वे ज्यूं जम जाए। अरे। मिनख यूं ही। अरे। संसार दुनिया रो कायदो। कायदो है। संगत होणे जड़े के राम जी रे नाम में ही ताकत है। है जकी डटी। राम जी रो ही भजन करो। अरे पछे ओई करो। संगत निकले पछे इण कोनूं हुणी, इण कोनूं हतो जड़ो। जैसे लाखा पीगले पावक के संगा, अरे। सनिक दूर ले चले हो जावे बजरंगा। बजरंगा। ऐसी भक्ति नहीं कीजिए, जग में होए हांसी। हांसी। अरे अंतकाल जम मारसी, दे दे गले में फांसी। फांसी। जैसे कुंजर जल बसे, जल बस्ती पूरा। पूरा। कुंजर नाम है हाथी रो। अरे। हाथी तालाब में स्नान करी। अरे। पछे माथे में रेत लगाई। खमा। क्यों लगावे रेत? उण रजी ने लगावे। रजी ने ढूंढे, जोए। अरे। आज ही कई कई है कुंभ रो मेलो भरीजे। अरे। हमके हाल जो बरते। आवा। हाँ, कुंभ रो मेलो बहुत ऐतिहासिक मेलो वेला। ना, ना, भेळा ही आवा। हाँ, हरिद्वार रे। अरे। कुंभ रो मेलो है, समापन वे नी। अरे। तो बड़ा बड़ा सेठ। अरे। जाई पछे वां रेत है, ते दिनों कागज री पुड़कियों में बांधे। अरे। और वे रेत ला परीन घरे पूजा रे आले में रखे। रखे। और है सुबह शाम में पूजा अर्चना करी। अरे। जण उण रेत री टीकी देई। क्यों? कि वा संत महात्मा री शरणों री रजी। रजी है। खमा। हाथी आजी है, जैसे कुंजर जल बसे, जल बस्ती पूरा। हाँ, पूरा। और जल से बाहर निकले, सिर लगावे धूरा। धूरा। ऐसी भक्ति नहीं कीजिए, जग में होए हांसी। हांसी। अरे अंतकाल जम मारसी, दे दे गले में फांसी। कबीर साहब महाराज धर्मीदास जी ने समझावे। खमा। कहवे कबीर साहब धर्मीदास ने। अरे। अरे इन पांचों सूं लड़िए। अरे। अरे इन जुगड़े रे मायने जीवत ही तरिए। तरिए। ऐसी भक्ति नहीं कीजिए, जग में होए हांसी। हांसी। अरे अंतकाल जम मारसी, दे दे गले में फांसी। फांसी। पुराने समय तो राजाशाही राज हो। अरे यार। अने ए जोग जी ग्वार रा तेल पड़ता। अरे। और राजाओं री राजकंवरियां होती नी। खमा। बड़ी वेती। अरे। और सांसारिक बसावणो जिनों रे कने जिण टाइम उम्र वेती। खमा। तो वे स्वयंवर रचता। अरे यार। उण स्वयंवर में जकी शर्त राखती। खमा। और जको शर्त जीततो उणों रे हाथे वे ब्याह वेतो। ब्याह वेतो। खमा, खमा। एक राजा री कंवरी ऊंची पढ़ाई करी। अरे। और एड़ी शर्त राख दी जके मने कोई प्रश्न पूछे, अरे। उण बात रो अगर मने उत्तर नी आवे, अरे यार। तो मैं उणे हाथे ब्याव नी करूं। कर लेऊं। अच्छा। इयो है। हाँ। और या मैं प्रश्न पूछूं, अरे। उणो अगर कोई जवाब दे दे, अरे। तो मैं उणे हाथे ब्याव कर लेऊं। खमा। दो ही बात राखी शर्त में। अरे। अब उठे आवे, राजकंवर जी प्रश्न पूछे। अरे। उत्तर आवे नी। अरे। जणो जाने सोने री घटियों फेरावे। खमा, खमा। एड़ो तो मेलो लाग गयो। ओहो। एक भाई रे है, ते दिनों कोन में कोई हमासार गया कि एड़ो उठे एक स्वयंवर रस्योड़ो। रस्योड़ो है, पंडित वो भाई ते दिनों इने सांसारिक जिंदगी रे मो तंग आयोड़ो। अरे। अन भाई बही कियोड़ी खवे। अरे। अन गयो उण स्वयंवर में। ओहो हो। स्वयंवर में गयो धके आवे जो कोई बही रा हींगा धके कियोड़ा भीड़ में जावे। अरे। आवे धके जो कोई साइड दे जणे भाई ओ काढ दे। अरे। बराबर गयो। अरे। राजकंवरी कह्यो के कीकर थे ही है जो आया हो स्वयंवर में, के हवे। हवे। तो के थाने कई दिन होया पूछता ने, एक प्रश्न मैं पूछूं परो। थोने आई गए। हाँ। अरे। क्योंकि भले ही पूछो नी। हाँ, मारे तो दोनों पाड़ी शर्त राखियोड़ी है। अरे। या तो दगलो कोई प्रश्न पूछे। अरे। मैं जवाब दूं, नहीं तो मैं प्रश्न पूछूं, आगलो कोई जवाब दे। जवाब दे। उणे ही कह्यो। शर्त पक्की के रखे। नव शीश 18 चरण, ताम विश्लेषण एक। एक। अरे हरि करे तो तीन वे, नी तो नी रे एक री एक। राजकुमारी कहे रे, कई वेद शास्त्र परा पढ़िया है। बेटो। अन आ बात तो कठी लादी को मिली कोनी। अरे। खासी देर वा है विचार कियो। विचार कियो, जेड़े उणे भाई ऊबे ऊबे के उतर आवे को आवे? को आवे नी, भटका हो रहो है। कि भाईड़ा उतर को आवे, तो के हालो जी की बात करो। हाँ। शर्त है के पूरी करो। अब सांसारिक जीवन जीवे। अरे। हमें जोगजी 12-13 तो उणे छोकरा हुआ। ओ हो हो हो। पछे हैंग बाकी ज पड़िया था। और है, छोकरा बड़ा हुआ, उणरो ब्याव होयो। अरे। पोतरों रो ब्याव होण लागो। पछे होणा रही जे। अब पोतों रो ब्याव वे जणो उणरी उम्र कितनी वेला? पछे होणा रही जे बाप जी। 80-90 बरस री नजदीक में। आ तो भाई। हमें ते जणो बूढ़ा हुआ न वा बूढ़ी पूछे कि आओ, जके दिन थे क्यों पूछ्यो तो वो को करी हमें? हमें आगो दो के तो के हमें क्यों पूछे? उण दिन ही मरणो तो। हमें तो हूँ पछे 90 बरस री हुई, हमें कठे जाऊं? हमें जाणो सवाल को। हमें तो को रो। हमें तो को। कि मैं कई को पूछ्यो तो। हाँ। मैं यूं कह्यो तो नव शीश। अरे। पसंदी है कोनी, मैं नव भाई हूँ। अरे। जको कहूँ आठ तो अकम होंदा है, भीतो पकड़े जड़ा। ओ हो हो। अन नवो हूँ हूँ नी। ये कौन तो मारे एक बाजार मारी बंद है। बंद है। नवो पीछे आंख एक ही। एक ही जे। आंधो में तो कोनो राजा वे। रावी जे ऐसा। जको कहूँ आठों ने हिनोन करावणो पाणी ला। अरे। रोटियों, आटो पीन रोटियों बनानी ने जिमावणी। जिमावणी। सब काम मारे गले ही हो। ओहो। जणो काठो तंग आयोड़ो हो, जणो मैं देखियो कणो ब्यावड़ो ढूके तो करन आऊं। करन आऊं रा। जणो हूँ थारे चैम्बर में आयो। अरे। जणो मैं पूछ्यो, नव शीश 18 चरण, ताम विश्लेषण एक। एक। अरे हरि करे तो तीन वे, नी तो नी रे एक री एक। राम जी करे तो तीन वे। एन होगी सा। राम जी कीनी जणो थू आई जणो दो आंखों थारी ने एक मारी है, तीन होगी। पक्की होगी सा। इणे के रे बात न बात रो मळी हावी हाडका गाळ दिया। अरे, अरे। ये मारे परमात्मा री अरे। बातों है। अरे सा। वे थू जाणे। अरे, अरे। क्योंकि पतिव्रता स्त्री वे उणे लिए पीव नाम है आपरे घरे धणी। खमा। और लिख्यो भी है महापुरुष। अरे। महात्मा लोग बड़ी सुंदर वाणी लिखी। अरे। कि पतिव्रता नार पिया री गम जाणे, कोई जाणे लाण कमारी बातों। अरे बिना विवेक वा फिरे भटकती, इण कारण खावे लातों। लातों। अरे लागा बाण शब्द गुरों रा, घायल वे जकों री बातों। ए बातों। अरे साहब। ए कई? ए जकी पीवजी री, भजन री, लगनी री। पतिव्रता नार भई बुधवंती। अरे। वा ई जाणे पीवजी री बातों। बातों। अरे भिड़िया अंग भरम सब भागा, जणो छोड़ चली कुबदों री बातों। बातों। अरे लागा बाण शब्द गुरों रा, घायल वे जकों री। ए है बातों। ए है बातों। ए कई? ए जकी हम पे है। पतिव्रता स्त्री कहवे। अरे। कि आसमान टूट नीचो आ जावे। ओ हो हो। धरती उलट पुलट हो जावे। खमा खमा। और महात्मा लिखे है, पतिव्रता स्त्री के मैं मारे घरे धणी ने कदी नहीं अड़ो है। भूलूं नहीं। अरे यार। भले आसमान टूट पड़ जावे। ओ हो हो। 19 पतिव्रता के। सही है। ना, मैं तो हैंग एड़ी है। अरे एक पतिव्रता लुगाई है। लुगाई रे न घरे धणी रे जोगजी प्रेम घणो। ओ हो हो हो। लुगाई आपरे घरे धणी ने कह्यो, राते मारे फोन आयो तो। अरे। मारे पीर हूँ। पीर हूँ। जको के हूँ जाऊँ आज पीर। पीर। घरो धणी के थू पीर जाई जणो थारे टाळ मने आवड़े कोनी। आएंगे कोनी, मने रोटी को भावे नी। ओ हो हो। उणे के गेला होया, हूँ तो सुबह बस में गाड़ी में जाऊं, अन पाछे आऊं। शाम री पाछे परी आऊं। घरो धणी गयो बाड़मेर स्टेशन माथे। अरे। टिकट बारी में टिकट ला। अरे। लुगाई ने टिकट दीदी। ओके, पधारो। और ए रेलवे स्टेशन माथे ऊभा जेड़े उणे आंखों रे में जरा जरा आंहू पड़े। ओहो, कासी जाती रो। जरा लुगाई देखियो कोनी। अरे। गाड़ी आन रुकी स्टेशन माथे। अरे यार। आ जान डब्बे में सीट माथे बैठी। अरे। ओ भाई बारी ऊभो। अरे। सीट रे कने एक जोगी बारी वे। अरे यार। लोर गातरा लागोड़ा। अरे। ओ लोरो गातरो झालियोड़ो बारी ऊभोड़ो लंबे लेर के रोवे। ओ हो हो। जड़े वा लुगाई ने के काला वया यूं रो को, मिनख देखे न मने लाज आवे, पाछी उतरूं कीकर? कीकर? यूं क्यों करो? जड़े गाड़ी अपने हारे वेट थोड़ी करे। अरे। गाड़ी रवाने होगी। रवाने होने री जे। जड़े हम एक भाई रोतो आयो थारी उम्र में जोगी। ओ हो हो हो, बूढ़ो आदमी। हाँ, बूढ़ो आदमी। देखो तो खरी। पूछ्यो रे भाई साहब, यूं रो कीकर हो? हाँ, दो वो के रोवे कहूँ, मारी लुगाई इण गाड़ी में गई पीर। ओहो, जणे रो। मारी लुगाई ने मैं कह्यो, तू शाम रो गाड़ी आवे जणो घिरे आजे री। नी तो थने थार टाळ मने आवड़े कोनी। आवड़े कोनी, आई कोनी, मने रोटी को भावे। ओहो। जके रो मने रोणो आवे। जके हूँ रोऊं भाई। पूछ्यो, थे बूढ़ा रा कीकर रो? थे क्यों रो? के आज के मारी लुगाई ग्योड़ी पीर 4 महीना होया। आज बैरण आवण वाली है। ने सो आगी। अरे। अन गाड़ी में उतरी, मने कठी जोवे स्टेशन माथे। ओहो, जणे खूब। आवते गळे आळी हड्डी हो जाए, जके रो रोणो आवे। जके रो रोणो भाई। देखो तो कने। अरे धर आसमान भळे डिग जावे, सूख जावे समुद्र सातों। सातों। अरे मैं मारा पीवजी ने कबून भूलूं आठ पोर दिन रातों। रातों। अरे लागा बाण शब्द गुरों रा, घायल वे जकों री है बातों। ए बातों। ए बातों। इयां मस्ताना काळ ने डरता। अरे। अने गावे वरे रा गीत। एड़ो तो काळ ही अळगो रे। हाँ सा, अरे। दुनिया ही डरे जकी री तो बात ही काई है। बात ही काई, काळ ही के महाराज काई मोडियो कह दे। कह दे बेटे। इयां मस्ताना काळ ने डरता, गावे वरे रा गीत। गीत। अरे दुनिया डरे जकां री कहणी काई है, राम हो जावे भयभीत। भगवान ने, राम जी ने धूज नी छूटे एड़े संतों रे आगे। दूजे बात। क्योंकि ए राम जी रा पूत है। पूत है। राम जगत के पिता है, संत जगत के पूत। अगर संत नहीं होते जगत में तो राम जात निपूत। निपूत। अगर संत ही नहीं होता इण धरती माथे, हाँ, तो आंजो कौन? तो राम जी री प्रशंसा कुण करतो? कुण करे? साधु बड़ो थोड़ी वे, साधक बड़ो हुया करे। अरे सा। भोपो मोटो थोड़ी वे, भोपे रो वे न पाड़े कौन के उन्हें खेलो। खेलो। हैं? खेलो, खेलो। वो वे मोटो। पावलिया वे के। इण वास्ते महात्मा लिखे, अगर राम जी रा संत ए संसार में नी वेता, हे आग लगी आकाश में, झुर झुर पड़े अंगार, और संत न होते जगत में, वो जळ मरतो संसार। संसार। नाम लिया डर लागे, मोय देख्या उठे शीत। शीत। शीत के ठंड ने। एड़ो रो नाम लो हियो ताव परो सड़े। सड़े, सड़े बाप जी। नाम लिया डर लागे, मोय देख्या उठे शीत। शीत। पण कुकर्मी से मैं नहीं डरता। अरे। पर मिले रणजीत। रणजीत। रण में कोई जीतण वालो वे। अरे यार। रणजीत वे नहीं। रण में जीतण वालो। जको रा माथा ही कटे न धड़ी हुआ लड़े। उणां ने सूरवीर के। अरे यार। निधन गिरहूं लड़ाई करने निकले न कनूरा फेरे भाईड़ा, लुगावड़ी की करे, टाबरिया की करे। कोई लारे आवे पास ले जाओ, ठीक है। उन्हें सूरवीर थोड़ी के। ना, ना। वो के नहीं। अरे। अरे जोगजी, एक भाई रो ब्याह होयो। खमा। परणीजन घरे गयो। अरे। तो अपने मारवाड़ी सिस्टम में। अरे। केड़ो? पहले फेरे लुगाई आवे। अरे। उन्हें कोई धंधो बढ़ाओ। बीजे फेरे पाछी हारे आई ने। थोड़ो, थोड़ो। छोटो छोटो। थोड़ो, थोड़ो। झाड़ू लगावणो, पाणी मटकी में भरणो। हाँ, हाँ, लार, लार। इतो ही काम। इतो ही। बीजे फेरे आपरे वा हारे आई। अरे। पेज के माथे मटकी लेने पाणी ने गई। ओहो। गांव री लुगाइयों भेळी वे, नवी लुगाई देखे तो पूछे के। डोले फिरे साहब। उन्हें हाथे कोई देरोणी जेठोणी, उन्हें पूछे, आए बाई, आ कुण है? आ कटूं आई बाई? वे के देरोणी जेठोणी के थने ठा कोनी, मोरे लटूरे जी ने परणाया ने उओं रे घिरूं है तो। ओ, आ तो लटूरे जी रे घिरूं है। इने ऊभी ऊभी ने री आई रे, मारे हऊ न हो रे, मारे घरे धणी रो केड़ो नाम दियो लटूरो। लटूरो। आ रवाने हुई। अरे। हमें जोगजी कोई अर्थी आवती देखी। अरे। उन्हें कहे, ए बाई रुको। रुको। उन्हें कहे, बाया रुकान काई करी, आदमी खत्म हो गयो, उन्हें लेन जाऊं। ओहो। इन्हें तू अर्थी ने क्यों रोकावे? हाँ। के ना ना, हूँ पूछूं, वो आदमी हूतो है ने अर्थी माथे। अरे। इनो नाम कहूँ हूतो? नाम। के इनो नाम हूतो अमरो, अमरो। ओहो। इन्हें कह रे, नाम में ताकत वे। अरे। तो मरियो क्यों? अमर रहणो सही। अमर रहणो चाहिए। आ धके रवाने हुई। अरे। एक आदमी दौड़तो आवे। ओहो। पूछो रे, ए भाई रुक, के रुकान काई करी बाया, मारे लारे वार आवे। वार आवे। के थारो नाम कहूँ है? के मारो नाम है हूरो, हूरो। ओहो। इने के रे हूरवीर तो हमें लड़े, धके कदी दौड़ता। धके की पैंकड़ बोले। इने के रे नाम में कोनी, धके हालो। आ धके गी है जो एक भाई गायों रा टोकड़िया छारे। ओहो। पूछ्यो रे थारे आपरे अतरी गायों है? ना। के ना ना, ये तो गांव री गायों रा टोकड़िया है। एन मूं सारूं। हूँ सारूं नु तो आज जीमियो जागीदार उठे न वारी जोगजी उठे न प्रेमी महाराज उठे न यो फिर फिर मोंग मोंग नी जीमूं। ओमने हिसाब होई छे। हाँ, थारो नाम कहूँ है? के मारो नाम है धनो, धनो। ओहो। इने के रे बेटो धनवान वे जका मोंग न टुकड़ा कदी खाता? कदी खाता। धके हालो, आ धके गी। अरे। ज्यों तो जोगजी गई, घाट माथे बैठी एक बाई कपड़ा धोए। ओहो। पूछ्यो, कपड़ा थारा है? नहीं। के ना ना, ये तो गांव रा कपड़ा है, गाबा है। हाँ, हूँ तो धोबण हूँ। धोबण हूँ। के थारो नाम कहूँ है? के मारो नाम है लिस्मी, लिस्मी। ओहो। इने के रे लिस्मी वे जकी पूर कदी धोती? करम फोड़िया ने बरा। इने के रे नाम में गुण कोनी। नाम में दम। आ उठूं पाछी रवाने हुई। अरे। के अमरा तो मरता दीठा, न्हावता दीठा हूरा। हूरा। है अमरा तो मरता दीठा, न्हावता दीठा हूरा। हूरा। अरे धना धेन पराई सरावे, लक्ष्मी धोए पूरा। पूरा। अरे आगे से पीछे भला, नाम भला लटूरा। अपने पहला वाला ठीक है। अणकर तो लटूरो ही ठीक है। अरे सारे, वारे लटूरा वा। तो महात्मा लिख्यो है। अरे। राजा मानसिंह जी कहवे, देवनाथ गुरु पूरा मिलिया, शीश दियो इण रीत। अरे सा। इण रीति हूँ। हाँ, दे दियो। माथो दियो। अरे। हैं? देवनाथ गुरु पूरा मिलिया, शीश दियो इण रीत। रीत। अरे मान मुर्दा भया उण दिन से, टूट गई भरम री भीत। अरे फकीरी कुण जाणे योगीड़ां री रीत। रीत। प्रीत करे पलट जावे पल में, आण बणे विपरीत। फकीरी कुण जाणे बाबा री रीत।